जैसे राज ठाकरे आदि अभी विदेश घूमकर आए हैं राज्य की स्थिति क्या है उनको अभी समझ लेना चाहिए भारतीय जनता पार्टी को या जो महाराष्ट्र के दुश्मन है मराठी आदमी के दुश्मन है जो मुंबई और महाराष्ट्र को हमेशा लुटना चाहते हैं ऐसे शक्तियों को मदद करने का एक भूमिका हमेशा इस पार्टी में ली एक पार्टी लोकसभा में क्या बोलते हैं अनकंडीशनल बिना शर्त सपोर्ट मोदी जी को करती है कोई पार्टी विधानसभा में एक महीना में हम क्या सभी सीटें लड़ेंगे किसी को मदद करना चाहते हैं और वो भी मोदी जी को मदद करना चाहते हैं या अमित शाह जी को मदद करना चाहते हैं जो महाराष्ट्र के दुश्मन है ऐसी शक्ति महाराष्ट्र में है जो दिखाते क्या है करते हैं हम उनके ऊपर ज्यादा टिप्पणी नहीं करेंगे उनके पार्टी है वो अपने पार्टी के मालिक है लेकिन शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे जी के नेतृत्व में महाराष्ट्र के ये शत्रुओं से हमारी लड़ाई लड़ाई जारी रहेगी और हम हम ये जब तक महाराष्ट्र में हमारी सत्ता नहीं लाते तब तक ये लड़ाई जारी रहेगी महाविकास आघाड़ी बहुत मजबूत ये चुनाव लड़ेगी सर आपने कहा कि तीन नेता एक प्रधानमंत्री दूसरे अमित शाह और तीसरे देवेंद्र फडणवीस जब से ये आए हैं सत्ता में महाराष्ट्र में एक गंदी राजनीति शुरू हो गई है पूरे देश में इस तरह से गंदी राजनीति क्या कहना है नहीं उसमें ये तो मैं नहीं कहता हूँ पूरा देश कहता है <laughs> मोदी की प्रधानमंत्री हो गए उसका मतलब ये को चुनाव जीत के प्रधानमंत्री हो गए मोदी जी औ, और उनकी पार्टी चुनाव हार गई ये एनडीए का फंडाबाद में आया ये इंडिया का फंडा पहले नहीं था मोदी जी ने बहुमत गवाया मोदी जी अल्पमत में आने के बाद ये इंडिया का भजन शुरू किया तो आप ये स्वीकार करिए कि मोदी जी चुनाव हार गए हैं और मोदी जी चंद्राबाबू नायडू और मिस्टर नीतीश कुमार नीतीश बाबू ये दोनों को आपने देखा होगा ये दोनों को बहुत बड़ी देकर हमारे यहां खंडनी बोलते देकर अपनी कुर्सी बचा रहे चुनाव बजट में जिस तरह से जो पैसा ये दोनों को दिया है ये कुर्सी बचाने के लिए जैसे मोदी अपने आप को क्या नॉन बायोलॉजिकल व्यक्ति मानते हैं वैसे ये बजट भी नॉन बायोलॉजिकल है और पूरा जो पैसा है खुर्ची पैसा है की बचाने के लिए एकत्र दोनों को दिया तो बोला आपल्या टिकालेली दुसऱ्या सोड्याने अजित पवारांनी बघा राज ठाकरे माझ्या माहितीप्रमाणे नुकतेच परदेशातून आलेले आहे बराच काळ ते परदेशात होते त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल काही दिवसापूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी यांना बिनशर्ट पाठिंबा दिला होता बिनशर्ट म्हणजे शर्ट काढून उघडा पाठिंबा दिला होता असं उद्योजीने तेव्हा सांगितलं म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिला जणू काय महाराष्ट्रावरती फार मोठे उपकार करण्यासाठी मोदी आणि शहचा जन्म झालाय ज्या मोदी शहाना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं ते म्हणाले होते त्याला त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला याचा सगळं आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलते आणि ते दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे पंचवीस काय ज्या काय त्या जागा लढणार आहे हे आश्चर्यकारक आहे म्हणजे पण हा त्यांचा पक्ष आहे त्यांच्या भूमिका आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत अपशकून करण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी पक्षांना ती पावलं उचलली जात आहेत का हे पाहावं लागेल अर्थात त्याच्यावरती फार काही बोलण्याचा अर्थ नाही आता काही पक्ष काही संघटना काही व्यक्ती सतत महाराष्ट्राच्या विरोधी भूमिका घेण्यासाठीच निर्माण झाली आहे कोणाचा पक्ष टिकला असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे म्हणून म्हटलं ते परदेशामध्ये होते खूप काळ ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही राष्ट्रवादी पक्षानं शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कधी नव्हे इतकं मोठं यश मिळवलं आहे हे पक्ष टिकल्याच लक्षण आहे कार्यकर्ते जागेवर असल्याचं लक्षण आहे आणि लोकांनी भरभरून मतदान केल्याचं लक्षण आहे आठ लोकसभेच्या जागा जिंकणं माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली लहान गोष्ट नाही त्याचप्रमाणे शिवसे ना शिवसेना ना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांचा पक्ष आणि चिन्ह पळवून सुद्धा

आर्थिक बेसिश मंडल देश और जब राज्य चलाते हो तो फिनाशियल डिसिप्लिन होना चाहिए आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरे में पैसा नहीं आपके कटोरे में पैसा नहीं और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो उसे डिसिप्लिन नहीं कहते पर कहां से पैसा लाओगे इस बारे में आपको कोई आपके पास कोई योजना नहीं चुनाव खत्म होने के बाद योजना बंद करोगे क्योंकि सरकार भी बदलेगी सरकार आपकी नहीं रहेगी तो एक प्रकार से करप्शन हम तो ये चाहते हैं कि जो है उसके खाते में दस हजार जाना चाहिए उनको सबसे तो ज्यादा घर चलाने वाली महिला होती है जो महंगाई हो चाहे सिलेंडर हो चाहे और कोई हो तो उनको ज्यादा पैसा मिलना चाहिए आप ग्रेजुएट को आठ हजार बारावी पास कि छे हजार लढले पर्यंत तो पंधरा पंधरा अपमान ती करू शिंदे गटाने सोडून द्यावं होते आता निवडणुकी धरणार आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाने अपात्र ठरवलंय आता ही दोन महिन्यासाठी धावाधावा करून ते काय मिळवणार आहे सर्वोच्च न्यायालयानं जर संविधान आणि घटनेच मान राखला चोबीस ता मध्य सगे अपात्र पक्ष चिन्ह गोविंद करने वाला है देखिए बहुत ही गंभीर बात है की एक राज्य के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल चुने हुए मुख्यमंत्री बहुमत वाले मुख्यमंत्री है मोदी जैसे अल्पमत वाले प्रधानमंत्री जो है वैसे वो नहीं है उनके पास पूरा बहुमत फिर भी आपने उनको जेल में बंद कर दिया निचली अदालत ने उनको जमानत दी है फिर भी आपकी सीबीआई जाकर उनको छोड़ने को तैयार नहीं तो इंडिया ब्लॉक की मीटिंग में तय हुआ है कि केजरीवाल की जो तो तबीयत है उनकी हेल्थ है जो दिनों दिन खराब होती जा रही है जेल में तो पूरे देश को उस बारे में अवगत करने के लिए हम जरूर एक आंदोलन करने जा सर, रहे हैं बँद्रा मध्ये एकशे बह कोटीचा फ्लॅगशिप